खर वात देखे तो हमेन ताणोज र। हाव नी। अन हम भजन बोलेन कोनी आये समजा। हा, हा, कोनी आये, कोनी आये। मा विसोर महाराज, जिम मेमरी चालन जिम खपकारोज। हाव। उजी हाकारे भा बोले कोनी। हाव नी। आता आपणो प्रेमी बंधू जगदीश महाराज, ये जो कार्यक्रम भरपूर आळो छ, तरी से तांडे मायर संपूर्ण ये भजनेर अवश्य लाभ लेयचे आहे। साधू संत के थोर संताची महिमा. वा, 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 वा। आले बहुताच्या कामा. हाव रे भिया। आज हमार फुपीन जायेन 12वो दन। हा। सवारेर तेरवी। तेरवी, तेरवी। वरे निमतेती आता आपण आमंत्रित किदे छा। हाव रे। जगदीश महाराजेन। वा, वा, वा। वरोज कार्यक्रम वेवाळो छ। हाव रे। आपण काई छा? हा, हा। कनेर मनक्या छा? हा, कनेर, कनेर। कब लग सोता प्यारे भज ले कृष्ण मुरारी, कब लग सोता प्यारे भज ले कृष्ण मुरारी। एक दिन यम का डाक आएगा तो लंबे पाँव पसारी। वा, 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 वा। ई मोत आहा। केनी चुकेवाळा छेनी भिया। हाव रे भिया, चुके। चार दनेर जीवन छ। हाव। आचे रेन आचे प्रेमेती बोलन चल जावा। चले जावा, चले जावा। ओन संत के थोर संताची महिमा. गोकुळी उतरले रामा। केणो उद्देश म्हणजे कसो? कसो? जे गुरु करच नी, हाव। ओन कळच। ओन कळच। बेटा नुकना नहीं रहना, गुरु कर लेना। हा, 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 हा। आणि गुरुरोज पसारो छ। छ, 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 गुरुर पसारो छ। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। बद्रीनाथ गिरी महाराज की जय। शेषराव गिरी महाराज की जय। सब साधु संतन की जय। तोन हाक मारू पोवरावाळी माओ, आले गजराओ। तोन हाक मारू मरीवाळी माओ। बानी काढ भोळे बालकेरी हो राहे। शिखरवाळी माओ। हो। सुरुवात। आहा। गोरमाटीर सुरुवात वेगी। वेगी, वेगी, वेगी। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा राख मेरी माया। मेरी माया। ई आपणो प्रथम गोरमाटीर सुरुवात छ। हा, वेगी रे। अब आतेती सुरुवात कार्यक्रमेर छ। हा, अच्छा, अच्छा, अच्छा। जो आपणेन दिशा वतायो, हा, वतायो। जो आपणेन मार्ग वतायो, मार्ग वतायो। वन दिकडवा बोलतानी हा, कार्यक्रमेर सुरुवात। कार्यक्रमेर सुरुवात। वाह। करू नमन गुरुदेवेना, ये सदरे भगवान नाम गाये। करू नमन ओ गुरुदेवेना, ये सदरे भगवान नाम। हो, करू नमन ओ गुरुदेवेना। वा, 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 वा। ये सदरे भगवान, हा, नाम गायेन। गायेन। करण? हा। ए गुरुदेव, हा, तोन हाक माराचा। हा रे वा। करू नमन ओ गुरुदेवेना, ये सदरे भगवान। करू नमन ओ गुरुदेवेना, ये सदरे भगवान। ए नाशिवंत दय मारी कुडी। ए वा वा। हकाल। सुकर करे दा तू चारी वडी। भगवान ओ गुरुदेवेना, ये सदरे भगवान नाम गायना। ए नाशिवंत छ दय मारी कुडी। संत के सूत्रधरी, सूत्रधरी बावली नाचविते सभे भीतरी। आहा। सूत्राची दोरी कळू देत नसे। वा, वा, वा। चलावाळो ऊ छ। हाव रे भिया। चलावाळो ऊ छ। अरे छा। ओर शेवटी ओर हातेम धागा छ। अच्छा। आपण तो पतंग छा रे। हाव रे। निमते सारू छा। अरे भिया। ए भिया। आहा। जलमणो सिरियल छ। अरे वा, वा, वा। मोत आडम दिडम छ। हवे, हवे। कोच काई पिसावान ले जाऊ तू? हा, कोनी। कोनी भा। आहा। खूब अब्जोपती करोड रुपया छ। ओन ले जाऊ तू? हवे। कोनी, ओर कन मतभेद छेनी। हा। बस मतभेद केर कन छ? वा, वा। आपणे कन। ये सदरे भगवान नाम गाये। करुणा मन ओ गुरुदेवेना। ये सदरे भगवान नाम गायना। ए, आये चरण, आऊ तू चरण। चुका मरण, जलम मरण। ए बोल भाई बोल। येन ध्यान धरे भगवान नाम गायना। करुणा मन ओ गुरुदेवेना, ये सदरे भगवान नाम गायना। ए गुरु बद्रीनाथ लगायो चाळो। वा, वा। हा, हा। सुनो पडच वजाळो। ए बोल भाई बोल। हाक मारू रे तोन रे, ये सदरे भगवान नाम गायना। करुणा मन ओ गुरुदेवेना। ये सदरे भगवान नाम गायना। हो, हो, संत के पिकल्या शेंदे कडूपणा गेले, तैसा आम्हा केले पांडुरंगा। वा, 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 वा। मनक्यार जीवनेम समजा आपण कडीपणती वागते विया। वागते विया। तो ऊ मनक्या छेनी। छेनी, छेनी। ओन संत काय रे? मार्ग बताय। बताय। पिकल्या शेंदे कडूपणा गेले। वा, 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 वा। तैसा आम्हा केले पांडुरंगा। पांडुरंगा। कोटी रुपयावाळो वीस। हा, बोल। हा? हा। पण टाइमे पण काम पडतो वीस। तो काई कामेर रुपया? काई कामेर रुपया भिया? हा रे। ओन महत्व छेनी। छेनी। राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज को। काय रे? मानवानो माणुसकीला जागा, माणुसकीला जागा, जरा माणसात मिळून वागा। वा। समजदार को इशारा काफी। हाव रे। संत असे प्रमाण दिने। दिने, दिने। पण आपण लेत्यारो कोनी। कोनी। आपणेन हा, लेत्यारो कोनी। लेत्यारो कोनी। आहा। कारण वरे सारू काय रे? थोडा दनेर जीवन छ र। खरंच। मान भिया र मळो जलम गमामत वाया। मान भिया रे मळो जलम गमामत वाया। ए मान भिया रे मळो जलम गमामत वाया। मान भिया रे मळो जलम गमामत वाया। हो, हो, मान भिया रे। मळो जलम गमामत वाया रे। मळो जलम गमामत वाया। हा, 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 हा। आपण हावच केरेचा। हावच केरेचा। हानुच काय वेगो? हा, हा। डोकरीरो दररोज दुःख। हा, रोज दुःख। काय न काय। हाव रे। एक दन मातो दुःख। हाव। एक दन हात दुःख। हात दुःख। एक दन टांग दुःख। टांग दुःख। एक दन कड दुःख। कड दुःख। डोकरा आकात गो। आकात गो। परबाती दन लिकलो। लिकलो। कतो डोकरीर काई न काई दुःख। दुःख। काई न काई? दुःख। जना। हा। मार श्री को चले गो। चले गो। दादी। दादी। तार नेहमी करता दुखच कलागो। हावनी। असो काई वजह आज कलागो तोन? हा, हा। हा? हावनी। बेटा। हा, हा। बेस कलागो। बेस। बेस गो। बेस गो। बेटा, म काई ढुंग काढ रीच काई कलागो? कोनी। देख, मार आंकी सुजरी कोनी काई कलागो? हावनी, सुजत रीच। तो आंगे वाळो केरो हावच। हावच। दादी, तार आंकी सुजरीच कलागो। सुजरीच। बेटा, हा। देख कलागो, आंकी लाल कोनी वेरी काई? हा, हा, हा। दादी, लाल चटक वेरीच कलागो। वेरीच, वेरीच। बेटा, हाव। देख, झपझप करीच कलागो। झपझप, हाव। हवे दादी, झपझप करीच कलागो। झपझप करीच कलागो। डोकरा खरेटा पेर्रो। हाव ने। ए, हा। वेंडो। वेंडो। खरेटा लेना। हाव। आकी लाल वेरी जकोण तोन दिकारो छ। दिकारो छ। आकी सुरी जकोण तोन दिकारो छ। दिकारो छ। पण झपझप करी जकोण तोन काई कळो लागो। तू काई कळो। तरी हम हावच केरे छा। हावच। मान भिया रे, मारो जलम गमा मत। मान भिया रे। जलम गमा मत यार। एक एक योनीम कोटी कोटी फेरो। अरे आजो जन्म मारो मन क्यारो। बोल भाई बोल। ए भिया, चले जाया रे, मारो जलम गमा मत यार। मान भिया रे, मारो जलम गमा मत यार। हो, हो, अरुण पवार, ये भजने बदल हमारो मामा 21 रुपया दिनो, धन्यवाद। चालो विषय सुरुवात, पचकेना ज्ञानी रे। हा, ले। भजन योगोनी आपणो आब। हा। एक एक योनीम कोटी कोटी फेरो। वा, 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 वा। आवचित लागो भिया तोन। मान क्यारो वारो। सुंदर जन्म मळो छ। हा रे, यार किंमत कर। आयुष्य आपणो वेल छ। हाव रे। दन आणि रात उंदर छ। हा। एक एक दन आपण कमी वेरे छ। वेरे छ। आपण केरे छा। हा। थोडा दनेती दन मोठो वेरो छ। कोनी वेरो रे, नानक्या वेरो छ। डीजे डान्स कररो छ। हाव रे। 50-60 वर्षे लोक जारे कोनी डीजे येलार, वरडेलार। कोनी जारे, कोनी जारे। वो कनाई बाप जन्मेम कनाई लढाई कोनी किदे। कोनी किदे। केरी कुटा कोनी खादे। कोनी खादे। पण आब वरडेलार काई गेनी। हाव। वो समज लेरे छ आब। हा। जाहीर छेनी। जाहीर छेनी। हा। हा। वात जमरीच कोनी आब। कोनी जमरी। जमनच कोनी आरी। हा, हा। म तो कूचू थिती कशान काढ जोर तम रे? का रे? काढेर छेनी। हा, हा। गोरमाटीर वाया 3 वाजता जावच। हाव नी। हा? पै पामणेर विचार। हा। छेनी? छेनी। ए भिया। ए भिया। झामेन कना कळिये। कना। मान भिया रे, मारो जलम गमा मत यार। मान भिया रे। मारो जलम गमा मत यार। ए जते ताणू रच फुले फुलवाडी। ए वा, वा। ओते ताणू रच वरो वास चारी वडी। ए बोल भाई बोल। फर जाया रे, मारो जलम गमा मत। मान भिया रे, मारो जलम गमा मत। हो, जते ताणू रच फुले फुलवाडी। फुलवाडी। देखो नी। हावे। अभी असे छ। छ। फुलवाडी। फुलवाडी। हा? हा। देख नी, हा बापेर औलाद काई करी छ। काई रे? बाप जकोण घरेम डांग झाड लगा नाको। झाड लगा नाको। अब सांजे परबाती पाणी नाको। नाको, नाको। झाड मोटो वेई चाय। वेई चाय। हा? हावे नी। झाड मोटो वेई वेई चाय। पण ई काई कर मेलो छोरा? काई रे? मार बाप कलागो सांज परबाती ये झाडेन देखच। देखच। हा? सांज परबाती देखच। देखच। हाव। पच बाप चलेगो हाटेन। चलेगो। पच बेटा ट्राय किदो झाडे। हा, किदो, किदो। काई न काई छ कलागो। छ, छ। पची वकडन देखरो जड फुटरी छ काई जोको। हा, हा। बाप देर झाड लगारो छ। लगारो छ। पण छपचार वकडन फेक देरे छ। मान भिया रे, मारो जलम गमा मत यार। मान भिया रे। मारो जलम गमा मत यार। हो, हो, संत के जैसा खाएगा अन्न, वाह, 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 वाह। वैसा बनेगा मन। मन। जैसा पिएगा पानी, हाव। वैसी बनेगी वाणी। वाणी, वाणी। अरे, हा। म काई छू किस गेली में खसखस। अरे मत रे। पण जपी तपी के केन मरगे रे। मरगे, मरगे। हा? हा। जपी तपी के केन मरगे। मरगे। माने कोनी। माने कोनी। पण राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज को। काय रे? एक तरी अंगी असू दे कला। वाह। एक तरी अंगी असू दे कला, नाही तरी काय फुका जन्मला, नाही तरी काय फुका जन्मला। अरे सारू, धरतीन बोजा वेर छे, आहा। काईतरी करा भडा। हाव। ओरे सारू, अभी ताणू म बोलो, काई मार शब्द वेगे विये, तमार बेटा केन मन माफ कर दो। अभी ताणू म बोलो। ये भजने बदल गणेश जाधव एन सामुती 51 रुपया, सुदाम रतन चव्हाण एनु सामुती 51 रुपया, रेवाळ रामनगर, परवीन सुरेश चव्हाण एनु सामुती 21 रुपया, तन्मय धनराज आडे एनु सामुती 21 रुपया, ए याडीरो पोतो, पडपोतो, आरती धनराज आडे, ए याडीर पडपोती एनु सामुती 21 रुपया, तन्वी धनराज आडे एनु सामुती 21 रुपया। पडपोती। ई काई जुबा पोती छ काई? अब मन काई मालम। उल्लेखन छ जो कोण केरे छां। भली हासो। गणेश जाधव, यो कोनी रे? काई छे, हमेन मालम छेनी। हावनी। भली हासो तम, हम काई क्या? सद्गुरुनाथ महाराज की जय। धन्यवाद अंगत महाराज, आचो प्रबोध किदो। अब लगेच बालचंद महाराज रेवाळो कोठारी एन पाचारण करू छूं की ताबडतोब स्टेजे पार कृपा करेन जाणो। तोन टाइम आधो घंटार छ। आपले आपण करावे सोडवण, टाइम आधो घंटार छ, टाइमेर हिशोबेती कार्यक्रम वेवाळो छ। कत ठोकरू जी रे? ढोलकी कस रोज काई को माई जान। हेलो। हेलो। चराचरेमय वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, धन्य आज दिन स्वर्गपुरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। संत महात्मा कच, आया वैसा जागा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। जाधव कुटुंबे माईती इंदुबाई रामू जाधव एंदर देव आज्ञा वित्ताणी 12 दन वेगे। संत महात्मा के, दोन दिवसाचा तू पाहुणा, भाषा गर्वाची बोलू नको। काही दने सारू ई मेहमान मनक्या आये छ। इंसान भगवान नहीं, लेकिन भगवान से कुछ कम नहीं। हाव नी। अबे तक बोलेवाळ हमार भाऊ इंदल भाऊ।